पहिले के आदमी जौन रहे उ घरे पैदा होत रहे, घरही में ओकर जन्म हो जाओ, चमैन चाची के बुलावल जाओ, उनकर बाकी जन्म हो जाओ, आ मरे के बेरा भी उ घरही पर अपना परिवार के साथ है, परिवार के बीच में रहते हुए उनकर मौत भी हो जाओ। लेकिन ये बेरा के सिस्टम अलग बा। ये बेरा के लोग लइका जौन बड़े सन हॉस्पिटल में पैदा होता रहे सन। कहीं एक्सीडेंट होता ट्रक के आगे आके, टेलर के आगे आके, बाइक चलावत में, कार चलावत में कुकुर सियार खानी मर जाता रहे सन। कुछ बाँचियो जाता रहे सन तौन हॉस्पिटल में मरता रहे सन। समझ में नहीं आवत यार कि मैंने हमनी के तरक्की करतानी सन आ कि पीछे में आ जातानी सन। बड़ा टेंशन में बानी हम यार, सोच के। और वाला नहीं अगर ऐसा सोचत हो तो बताएब हमरा के।